प्रिय भक्तों, प्रेम से बोले जय हो शुक्रदेव। भक्तों, शुक्रदेव के इन मंत्रों का जाप करने से कैसा भी शत्रु हो वह भी चिल्ला चिल्ला कर अपनी गलतियों की माफ़ी मांगने लगेगा। शुक्रदेव के यह मंत्र बहुत ही प्रभावशाली माने जाते हैं। भक्तों, शुक्र ग्रह के इन मंत्रों का नियमित रूप से जाप करने पर किसी भी प्रकार के शत्रु हो वह भी बहुत ही शीघ्र समाप्त हो जाते हैं। किसी भी प्रकार के शत्रु, चाहे भूत प्रेत, रोग शोक, कोई भी नकारात्मक ऊर्जा हो, वह भी इस मंत्र के जाप से प्रभाव से आपसे कोसों दूर भाग जाएगी। शत्रु इन मंत्रों के प्रभाव से चिल्ला चिल्ला कर खुद अपने बुरे कर्मों की माफ़ी मांगने लगेगा। इनका जाप करने से आपको कोई भी बीमारी हो वह भी शीघ्र ही ठीक हो जाएगी। इनके जाप से किसी भी प्रकार का रोग व शत्रु व्यक्ति को कोई नुकसान नहीं पहुंचा सकता है। तो भक्तों, अगर आप चाहते हैं कि शुक्रदेव का आशीर्वाद सदैव आपके परिवार पर बना रहे तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें, वीडियो को लाइक शेयर कमेंट ज़रूर करें और कमेंट बॉक्स में प्रेम से लिखिए जय हो शुक्रदेव। तो आइए प्रिय भक्तों, सच्चे मन व पूर्ण निष्ठा के साथ सुनते हैं शुक्रदेव के इन प्रभावशाली मंत्रों को। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ओम रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि
तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि
तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि
तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि
तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि
तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि
तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात्। ॐ रजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्।